अदबी ज़बान क्या गई बुशुस शाद रमज़ान ज़बान गई तिम वर्तावन इन वल लफ्ज़ यम कह ज़बान बोलन वल लूख वर्तावान या बोलान छे। ज़बान छे प्रत फर्द सिंदिस जहनस मज रसरित आसान यस सास बद्यो वरियो पेठ तमि कौमिक लूख बोलान या वर्तावान आमद आसान छे। अवो छु वन आमुत ज ज़बान छे अकि कौमुक मुश्तरक मीरास तो यह मुश्तरक मीरास छु प्रत कंस फर्दस मुश्तरक अनहारस तो आहंगस तो इजहारस मज बोलनुक वल तो बोलनुक बितुर आसान। मुख्तलिफ चीज़न यम नाव दिन आमत छे तिम छे इंसानन पान पाने पन समाजी जिंदगी गुजारान यमन चीज़न पुशरमित तो सदियन अमी नाव वर्तावन तो जान इन कि पत तिम चीज़ तो तिम नाव लाजमिन मलजूम बनान। अव किन लफ्जस या लफ्जन ते अख मुश्तरक माने आसान तो तथ मुश्तरक मानियस लिसानी इस्तलाहस मज लुगमी माने वनान डिक्शनरी माने वनान। यानी डिक्शनरी मज लफ्जस पनुन मखसूस पनुन मुकर्रर तो मुशख्खस माने आसान तो सु मुशख्खस तो मुकर्रर माने छु प्रत कंस फर्दस निश पन्ने कौमी मीरासुक हिस्सा आसान तो तवे छुन अख फर्द पान पाने कुन लफ्जस माने बदलवित हेकान या तथ नो माने दित हेकान आम जबान हिंद हिसाब अत अदबी इस्तलाहस मज आम जबान वन आमुत। अदीब तो शायर या कलमकार या लिखर छु अथ आम जबान तो अमे आम जबान हिंद लफ्जन पन्ने लघवी माने मज कड़ित पन्ने डिक्शनरी माने मज कड़ित नो माने दित अख तख्लीकी जू जत अता करान। यत अदबी इस्तलाहस मज अदबी या तख्लीकी जबान बनान छ। शायर अदीब कलमकार छुन कह इल्हमी जबान वर्तावान बल्कि अमी आम जबान हिंदन लफ्जन इख्तियारती तो अलामती माने दिवान। मसलन आम जबान हुंद अख लफ्ज कित कन छु इख्तियारती तो अलामती माने प्रावान। निमो कुर्सी लघवी मानियस मज गई कुर्सी यह चोर जंग जन नर अख डोख तो अख सीट आसान छे मगर यह कुर्सी छे इख्तियारती मानियस मज हुकूमत ओहद तो इज्जत बनान अस तवे वनान कुर्सी छा रोजवें या कुर्सी छन रोजान। इथे कन छु दिल लफ्ज युस जिस्मस मज बाकी तानन हंदी पठ अख मास लथुर छु मगर इख्तियारती मानियस मज छु दिल अन तवे छे अस वनान दिल छु अन युथ वुछस तुत वुछी। तुषार छु दिल अत क्या बदल माने कड़न पोज मगर अनस वुचित क्या क्या जरक यानी यह बाकी जिस्म कन माज लथरन हंद पट अख माज लथुर बल्कि अन युस वुछान छु। दिलस या दिल लफ्जस छु ब्याख इख्तियारती माने अर्श या वनो खुदाय सज रोजन जाय तो बाजे काब दिल छु अर्श आला तथ मज हक ताला कर तवाफ काबस तय चवनस पान मस्त इथे कन लफ्ज सुदुर यानी समंदर इख्तियारती मानस मज दिल बनान तो दिलस छु इख्तियारती माने सुदुर वन आमुत यथ मज लाल जवहर व्यापान तो बाजो छु दिल लफ्ज सदफ किस मानियस मज त वर्तावन आमुत यथ मज दुर आसान व्यापान तवो छु शायर वनान
अंध वंद सुद्र वछस मज रोजक सदफस मज दुर्दान रछान। लफ्जन हंद यम इस्तेराती या अलामती मानी पत मुश्तरक मानवी इम्कानन हंज सूरत प्रावान। यानी दिल लफ्जस छु आम शायरी मज अंध वन च शायरी मज अनस सत मुशाहबत दिन आमज तो हावन आमुत ज दिल छु अनिक पट नोजुक जीर लगस तो यी फुटित। तो शारस मज तवे वन आमुत अख शार छु जी फारसी शार छु काब बुनियाद खलील आजरस दिल बुजरगाहे जलील अकबरस। काब अगर फुटित यी तो यीन मगर दिल गस फुटन क्या बनोमुत पान खुदावंद करीमन। ब्याक शार छु अन बिचारिस ओस न रुम गसनुक एहसास मेति वुच बेखबरी मज प्रटम लब यक बार। यानी युथ मे लब प्रट बेखबरी मज यह फुटित अत गो चूर। मगर कुन सात छु कह बोड शायर कह बोड तकलीकार अथ लफ्जस यथ अंदवंद पनुन रवायती इस्तियारती माने आसान छु मगर सह बोड कलमकार बोड शायर बोड फनकार छु अमे लफ्ज किस रवायती इस्तियारती मानियस नव सर नो माने दिवान तो अमकन अलामती इजहारन पासल बनावान। मसलन अल्लामा इकबाल सुन शार छु तू बचा बचा के न रख से तेरा आईना है वो आईना जो शिकस्ता हो तो अजीज तर निगाहे आईना साज में। गो युस ये बकौल अल्लामा इकबाल दिलस छु अन बनावन वलिस निश फुटथी मोल। गो तख्लीकी ज़बान छे बाजे रवायती इस्तियारती या अलामती माने मज नीरित बदल तख्लीकी बावत प्रावान तख्लीकी माने प्रावान बशर्ते कि शायर त्यूता बोड आसे या युस पत लफ्जस तमे रवायती इस्तियारती माने निश बदलवित हेकि युस माने तथ दिन आमुत आसान छु। तो इथे कनित छु पत मसलन वन छु कह शायर यम तमिस अलामती जबान दी इस्तियारती जबान दी तख्लीकी जबान दी आम जबान निश लफ्ज बिन कड़न तिमन तख्लीकी इजहार तख्लीकी कौवत दिन तो तेल वनो जी शायर या अदीब छु कुन लफ्जस या लफ्जन पन्ने तखयली आग यानी इमेजिनेटिव वर्ल्ड तम च कोंद मज पपित यानी पयान तिमन तथ मज पयित तथ लफ्जन या तिमन लफ्जन नई माने अता करित तख्लीकी पर लागान तिमन लफ्जन तिमन छु परवाज दिवान यथ लल वोन यह छु मे तरक चतु तरक मोन लफ्ज छु मोन सोच छु तरक इस बुफान छु बुडान छु गुर सिंह पट। तो यिथ कन छु यम लफ्ज आसान छ यम छ पानस मज अख नो दुनिया बसावान युस तम कि ज़ाहिरी दुनिया निश बिल्कुल बिदून तो मुख्तलिफ आसान छु। हालांकि शायर छु बाजे लफ्जन जोड़ दित अख तरकीब बनावान दोन लफ्जन हुन मुरक्कब करान तो तथ तरकीबस इस्तियारती तो अलामती कौवत बख्शान। तो सुई इस्तियारती तो अलामती कौवत छु लफ्जस या लफ्जन आम माने मज कड़ित तख्लीकी गुन अता करान तख्लीकी माने दिवान। यथ अदबी जबान मज वनो कि लल वर्तय ज लफ्ज तमिस ओस वनुन पन्निस परन वलिस पन्निस बोजन वलिस पन्निस वाखस मज ज हे दुनिया क्या छु तमिस ओस दुनियाहुक तसव्वुर पेश करन तमिस ओस दुनियाहुक पैकर बतलावन वह कथ कन वर्ताय यानी
आम अकीदस मज प्रथ कुन मजहबस मज वन आमुत ज दुनिया हसा म्यूठ मगर युथु यह मेचर अटस खोत यह दुनिया अटस खोत बार बनान क्रूट बनान तो तम सब ये सात लल अगर यह नसरस मज वर्ता है सो वन दुनिया म्यूठ तो क्रूट मसा करो दुनिया सतन कह वाकफियत मा बरो दुनिया अमार मगर तमिस शायरान कवत दित शायरान जबान दित पन्निस वाकस मज वन तम जूड़ ज लफ्ज है तख्लीकी जबान अलामती जबान अदबी जबान तम जूड़ ज लफ्ज इन्हें नाबद तो बार तो इस नाबद बार यह बनो दुनिया इश्तिहार बज़ाहिर नाबद ते आम ज़बान लफ्ज तो बज़ाहिर बार ते आम ज़बान लफ्ज मगर यह बनो पत अस इश्तिहार तमुक दुनियुक तो तवे लाल वन नाबद बारस अट घन दिल गोम दहकाड़ हुल गोम कित हेकयो यानी इस यह दुनिया युथु मे यह बार तुल म्यूठ दुनिया युथु बार तुलुम तो मे चाय कमरस डोख तो नसरस मज हर कह लल वन सह वन आम पे तमिस शार कर तमिस तख्लीकी जबान दी तमिस शार जबान दी तो तम गोर गो तरकीब पत गोर अथ तरकीबस इश्तिहार तो शेखुल आलमन वर्तो यह दुनिया यानी अमी दुनिया बापत इश्तिहार तमो वर्तो शेखुल आलमन तम वर्तो अत यारू जंगुल दुनिया मालि यारू जंगुल लारी किलम तो यी बदबोय यानी जंगुल बज़ाहिर सड़ा खूबसूरत यार लकर यह खूबसूरत तो मजबूत यह यार कुलिस तल शुहल बड़ म्यूठ मगर ये अत नख गो अत नालमोद करो अत लार किलम तो यी बदबोय गोया कि अत आम लफ्ज जंगलस या यार कुलिस शेखुल आलमन इश्तिहार बनवित तख्लीकी गुन अता कोरमुत तो यह तख्लीकी गुन यह तख्लीकी बावत छे अदबी जबान यस आम जबान नश ब्योन आसान यस आम लफ्जन नौ माने दित नौ कवत दित नौ परवाज अता करान तो परन वलिस ब्रोह कन पत नौ दुनिया यवन तो जबान या लफ्ज या अदबी जबान गि परन वलिस वत वाक्चर बख्श यानी अमिस यह अकिस स्टेज पे तुलान तो बेस दुनिया मज वातनावान अगर शायरन जहन्नमुक तस्वुर पेश कोरमुत आसे यह गस अमिस ट्रांसफर करुन यह लफ्ज युथु यह लफ्ज परो शारस मज कुन अदबी फन पारस मज यह गस अमिस ट्रांसफर करुन यह गस अमिस जन्नत सा गर्मी महसूस करना अगर शायरन जन्नतुक तस्वुर कोरमुत आसे पेश तो यह लफ्ज गस अमिस ट्रांसफर कर वुथ वाशर वन कशरस मज कि अमिस गसी जन्नतुक मेचर सह हवा सह तस्वुर महसूस करना तो तवे आम जबान मज लफ्जस अख माने आसान तो अदबी जबान मज लफ्जस ब्याख माने आसान मगर कौवत यह माने यह बदल दुनिया यह बदल पैकर यह बदल इमेज अता करान अत शायर पन्ने अदबी जबान मज पन्ने तख्लीकी जबान मज गो अदबी जबान बिल्कुल नसरी जबान नश मुख्तलिफ आसान तवारीखी जबान नश मुख्तलिफ आसान साइनसी जबान नश मुख्तलिफ आसान अखबारी जबान नश मुख्तलिफ आसान तो शेखुल आलमस पत या लल दित पत या तिमन ब्रोह कह वक्त वर्तोमुत कबीरन ते दुनिया बापत युथ खूबसूरत इश्तिहार यम सात तिम सह इश्तिहार वुचान बाजे है यमन मा पान वन कह ताल्लुक ओसमुत मगर ताल्लुक छुन कुनी ओसमुत यह बेसिकली इस शायर आसान यह अत लफ्जस पन्निस तख्लीकी दुनिया मज
پیٚیِتھ اکھ نوٚو معنے عطا کران. مِثال کبیٖرُن مشہوٗر دوہا چھُ، بہٕ کرٕ امیُک کٲشُر ترجم عطا تاکہِ اَسہِ بوزن والٮ۪ن گژھِ یہِ واضح زِ ترٛیو بڑیو شٲعرو کِتھ کٔنۍ چھُ اکھ تصوُر، دُنیہُک تصوُر پننٮ۪ن عام لفظن منٛز پیش کٔرِتھ اتھ اکھ نوٚو معنے عطا کوٚرمُت، اکھ اِستعارٲتی معنے کوٚرمُت. گویا یِم ترٛٮ۪شوے کِتھ کٔنۍ چھِ لفظن نثری معنے منٛز، نثری یُس اظہار منٛز نٮ۪بر کٔڑِتھ ادبی اظہار دِوان، تخلیقی اظہار دِوان، شعری اظہار دِوان. وٕچھتو دۄن ہُنٛد وٕچھو تۄہہِ، وٕچھتو کبیٖر سُنٛد. دُنیا چھُ کاکدو لٔر، آبہٕ قطرٕ پیوس تہٕ گوٚو یِرٕ. دُنیا چھُ کٔنڈۍ تھٔر، کانٛہہ آو ہٮ۪نہٕ تہٕ روو. دُنیا چھُ کُلۍ تہٕ زنٛڈ، نار ہیوٚتنس تہٕ گوٚو ؤہِتھ. گویا یُس یہِ لفظ آسان چھُ یہِ چھُ ادبی زبٲنۍ منٛز نٔو صوٗرت پرٛاوان. توے ووٚن مےٚ کہِ یہِ چھُ اخبٲری نثرٕ نِش، معلوٗمٲتی نثرٕ نِش بدوٗن آسان. ییٚلہِ أسۍ ونان چھِ کہِ ہے مثلاً مےٚ چھُ ونُن اَسہِ چھُ زوٗنہِ ہُنٛد تصوُر، چھُ اَسہِ زوٗنہِ ہُنٛد تصوُر. اگر یہِ اخبار وٲلِس ونُن آسہِ، معلوٗمٲتی نثر وٲلِس ونُن آسہِ زوٗن موجی ژٕ وَس بۄن، سُہ ونے نہٕ، کیازِ یہِ چھُنہٕ ساینسی پزر کینٛہہ. مگر یُتھُے یہِ شٲعر ورتاوان چھُ، مطلب سُہ چھُ ونان ہے زوٗن موجی ژٕ وَس بۄن، شُرۍ پٲٹھۍ زوٗنہِ دورُم راتس حلم تہٕ سونٛچُم، ابزی دِلاسہٕ دِوان پانس چھُ شاد رمزان. یعنی ییٚمہِ ساتہٕ یہِ شٲعر ونان چھُ، اسہِ چھُنہٕ امہِ کِس یُس امیُک ساینسی کانسیپٹ چھُ سُہ چھُنہٕ اسہِ برونٛہہ کُن یِوانٕے، سُہ چھُنہٕ اسہِ دیٖدمان یِوٲنی، بٔلکہِ چھُ اسہِ امیُک یُس اسہِ یہِ چھُ حالانکہِ مُبالغہٕ، شٲعری شعر شعر زبان چھِ مُبالغہٕ، بلکہِ شٲعری تہِ چھِ مُبالغہٕ، لیکن مگر اسہِ چھُنہٕ تمہِ مُبالغُک تصوُر روزٲنی ییٚلہِ بہٕ شعر پران چھُس. گوٚو ادبی زبان چھِ لفظن نوٚو تصوُر دِوان، نوٚو معنے دِوان، نوٚو جہد دِوان. تہٕ تیٚلہِ چھُ معنے یہِ زِ یُس لفظ چھُ آسان، یُس عام زبٲنۍ ہُنٛد لفظ آسان، یُس تتھ ڈکشنری معنے آسان، یُس تتھ لغوی معنے آسان چھُ، تہٕ ادبی زبٲنۍ منٛز چھُ تتھ لفظس پنُن لغوی معنے بدلان تہٕ سُہ چھُ اکھ نوٚو معنے پرٛاوان. تہٕ سُے نوٚو معنے چھُ ادبی زبان بنان، یتھ أسۍ ادبی زبان ونو، شعر زبان ونو، تخلیقی زبان ونو. بہٕ دِمہٕ بیٛاکھ مِثال. جان کیٖٹہٕ سُنٛد خیال چھُ زِ شعر زبان گژھِ شٲعر سٕنٛدِ وندٕ منٛز تِتھ کٔنۍ نیرٕنۍ یِتھ کٔنۍ کُلِس پن نیران چھُ، گب پھٹان چھِ. تہٕ غٲلب چھُ ونان زِ شعرس منٛز گژھِ لفظ تیُتھ موزوٗن تہٕ برمحل آسُن زِ کٲنٛسہِ تہِ اوٚنٛگُج تُلن وٲلِس دزِ اتھ لفظس پٮ۪ٹھ اوٚنٛگُج تھاونہٕ وِزِ پانسٕے اوٚنٛگٕج. کبیٖر چھُ مانان زِ لفظٕے چھِ ویٖد تہٕ لفظٕے چھُ قۄران، تہٕ لفظنٕے بخُش کٲیناتس وجوٗد، یتھ قۄرٲنی زبٲنۍ منٛز کُن تہٕ فیکوٗن وننہٕ آو. گویا ادبی یا تخلیقی زبٲنۍ منٛز چھِ لفظ اہم، تہٕ لفظٕے چھِ شٲعر یا ادیٖب سٕنٛدِس کُنہِ تہِ خیالس یا تجرُبس باوت دِوان، تجرُبہٕ بناوان، تہٕ تتھ تجرُبس پننہِ تخلیقی بِترِ سۭتۍ بعضے عرشس کھالان تہٕ بعضے فرشس والان. تہٕ امی ورتاونہٕ آمتہِ لفظُک قوت چھُ امیُک تخلیقی مۄل مُقرر کران. تہٕ امہِ کِنۍ یِم معنے عام زبٲنۍ منٛز لفظس آسان چھِ تِم چھِ تخلیقی زبٲنۍ منٛز بدلان. تہٕ بعضے یِم احساسٲتی، ثقافتی، توٲریٖخی تہٕ لِسٲنی معنے کُنہِ لفظس آسان چھِ تِم چھِ شعرس منٛز تتھ لفظس مولے بدلان.
मसलन अस निमो ूंट युथुई बह ूंट लफ्ज वनान छुस बोजान छुस मे छु पान पाने जेवि अख एहसासती मज़ बसान हरगा महाराज ूंट वन तो मे यी चाशर जे पे हरगा डिलशस वन तो मे बास जे पे पाने मेचर तो वन ये यह ूंट शारस मज वर्तावन अत मुख्तलिफ माने दिन आमत तो सारे खोत ज्यादा माने दिन आमुत शायरी मज सह गो यम सातन हजरत आदम अलैहिस्सलामन मना करने बावजूद ते जन्नतस मज ूंट खो तो तस पे सजा वेतराउन तो पेतराउन गोया युस अत वाकस पत कन अख दलील छ अकीद छु युथुई ूंट शायरी मज आव तो सह वाक़ा छु दीद मान तो ूंटिस छु सह एहसासती माने बदलान युस अत आम जबान मज मौजूद छु मसलन सह बागस अंदर कुलिस तल ूंट वोलुत मे दौरे ऐ बाग त्राउन पेव छु फरमान बह तथ कुलिस तल छसै ऐ प्यारान इथे कन दुत महजूरन पन्ने तख्लीकी जबान मज पन्ने अदबी जबान मज कैंचन लफ्जन नो माने मसलन बाग युस अत ओत्तामत माने ओस सह रूदुस न वन मसलन बुलबुल बाग आव कशीर हिंदिस मानस मज वर्तावन तो बुलबुलन आव दिन कशीरन सत हिशर मुशाबहत इथे कन छु अक मशहूर लुक शार अपर छेव कन तो कतरे यपर वलो तापल्यो यह लुक शार शुर तमे विज गेवान या वनान येल तिम कुनि कोल मन स्रान करित खसान तो पत कुनि कहीं पे बिहान कुनि तथ सिकलिस पे बिहान तो पत तिमन बासान जे अत उब्र त्रचे छाय छु आफ्ताब तो तिम अमिस वनान पन वुशनेर करने बापत पानस गर्मी महसूस करने बापत अमिस वनान कि तापल्यो वल यूर मगर यह आम माने युस अत अलामती माने छु सह बिल्कुल मूल वक्र यानी यह तापुल छु यह अलामती इजहार प्रावान अत मज युस आज़ादी हुंद गाशुक तस्वुर बतलावन आमुत छु या युस अस वनो कि खुशी हुंद तस्वुर बतलावन आमुत छु सह छु यह जे अमिस छु वनन युस बावक किरदार छु अमिस तापलिस वनान छु े यिख ना यूर तो मोन अन्य गुट गशरावहाक े यिख ना तो माने वंद कालुक शुशर यह मकलावहाक अत पे ताप तो यह व्यगले तो मेनिस वजूदस फेर हन हन वुशनेर गोया यह अलामती इजहार प्रावान अत पत सह माने रोजान युस अत आम जबान मज माने छु इथे कन बड़ मशहूर शार वहाब खारुन शमा जाजाम हटके रतई जुल्मातस गह प्योम अत शारस मज शमा सह माने रोजान जी युस अत रातस गशरावनुक माने छु बल्कि छु शमा जुल्मातस प्रजनवित अक सरी तजुर्ब बनान गो वहाब खारुन छु अमिस शमा दस अक सरी तजुर्ब वोनमुत अमि किस्मुक युस तजुर्ब छु वोनमुत वहाब खारन यह कि कंस हसबेदार शख्सस बदलित या वनो कंस असरर पसंदस तो सूफी ते मगर शायर सिंद पठ हेक न सह तथ एहसासस लफ्ज सूरत दित तो न कर तस शख्सस यह तस्वुर बेकरार तो पत दियस तख्लीकी लफ्ज तख्लीकी बावत गोया शायरस मज तजुर्ब अलाव तजुर्ब बावनुक वुतुश तो तजुर्बस लिसानी सूरत दिन सलाहियत मौजूद आसान
یہِ لِسٲنی صلٲحیت ہیٚکہِ أکِس عٲلمس تہٕ أکِس معلوٗمٲتی ادب لیکھن وٲلِس تہِ ٲسِتھ. اما پوٚز تسُنٛد سۄ لِسٲنی زان چھنہٕ تخلیٖقی آسان بلکہِ معلوٗمٲتی. یعنی شٲعر چھُ پنُن تجرُبہٕ یا خیال تِتھ پٲٹھۍ باوان زِ سُہ تجرُبہٕ یا خیال چھُ ورتاونہٕ آمتٮ۪ن لفظن منٛز زِندٕ زوٗ صوٗرت پرٛاوان. تہٕ تجرُبٕچ سۄ زِندٕ زوٗ لِسٲنی صوٗرت چھِ پرن وٲلِس نفسِیٲتی تہٕ احسٲسی طور آوراوان. شٲعر سٕنٛزِ أتھۍ لِسٲنی صوٗرژ یا لِسٲنی صوٗرژ دٔسۍ پھانٛپلیمتِس تجرُبس چھِ شعر ونان یا تخلیٖقی فن ونان. حالانکہِ لِسٲنی صوٗرت یا لفظہٕ ورتاو چھُ کُنہِ معلوٗمٲتی تحریٖرس منٛز تہِ آسان. یُس أسۍ صُبحنس اخبار پران چھِ، یُس أسۍ کانٛہہ ٹٮ۪کسٹ پران چھِ. اما پوٚز معلوٗمٲتی تحریٖرس منٛز باونہٕ آمُت سونٛچ یا معلوٗمات ہٮ۪کن پرن وٲلۍ سٕنٛدِ باپتھ صحیح تہِ ٲسِتھ تہٕ غلط تہِ. یعنی میانہِ باپتھ چھنہٕ اخبٲری نِوٕز، اخبٲری کالم کانٛہہ صحیح خبر کِہینۍ تہِ. اتھ برعکس یُس خیال یا تجرُبہٕ شعرس منٛز باونہٕ آمُت آسہِ، پرن وٲلۍ سٕنٛدۍ دٔسۍ سُہ خیال یا تجرُبہٕ صحیح یا غلط قرار دِنُک یا قبوٗل کرنُک یا نہ کرنُک چھُنہٕ سوالٕے وۄتھان. تِکیازِ پرن وول چھُ اتھ باوس منٛز پنُن کُلہُم وجوٗد ہٮ۪تھ آورنہٕ یِوان. تہٕ یُس یہِ آورنُک صوٗرت حال چھُ یہِ چھُ صرف تہٕ صرف امی تخلیٖقی زبٲنۍ یا تخلیٖقی یۄس امہِ لفظ گٔرمٕتۍ آسان چھِ، صرف تمکُے چھُ یہِ ماحصل، تمکُے چھُ یہِ قوت کہِ سُہ چھُ تتھ تجرُبس منٛز آورن یِوان تہٕ تس چھنہٕ تمہِ کٲفیتٕچ خبرٕے روزان کہِ یہِ چھا صحیح کہِ یا یہِ چھِ غلط. سُہ چھُنہٕ تتھ تصورس کُن گژھٲنی. تہٕ یِتھٕے کٔنٮ۪تھ چھُ اسہِ واریاہ چیٖز تِم یِم زن اسہِ باسان چھِ کہِ ہے یِم ہسا چھِ شعرٕ زبٲنۍ ہٕنٛدِ باپتھ تہِ لٲزمی تہٕ یُس زن شعرٕ زبان ورتاے تہٕ تسٕنٛدِ باپتھ تہِ لٲزمی. مثلاً بعضے چھُ لفظن آسان اکھ احسٲسی معنی، بعضے ثقافتی معنی، بعضے توٲریٖخی معنی. مگر شٲعر ییٚمہِ ساتہٕ یِمن ورتاوان چھُ سُہ چھُ یِمن امہِ نٮ۪بر کٔڑِتھ نوٚو معنی دِوان. سُہ چھُکھ تمہِ رٮ۪وایتی پس منظرٕ منٛز کڑان نٮ۪بر تہٕ نٔوِس تخلیٖقی دُنیاہس منٛز لٲگِتھ نوٚو معنی بخشان. مثلاً رسول میٖرُن مشہوٗر شعر چھُ: کیٛاہ مٲنٛز چھے زیبا ہاے ہاے کوٚرُتھ برپا صد خوٗنہِ سیاووش جانانہٕ مسروش. خوٗنہِ سیاووش چھُ اکھ ایرٲنی تصوُر یتھ منٛز یا یتھ پتہٕ کنہِ بے گۄناہ قتلُک تصوُر کار فرما چھُ. مگر رسول میٖر چھُ پننِس شعرس امہِ ترکیب سۭتۍ، امہِ تصوُر سۭتۍ زوٗد معنی بناوان، اکھ نوٚو جہت دِوان. یِتھے کٔنۍ چھُ بیٛاکھ ایرٲنی تصوُر کاغذی پیرہن، یتھ عام معنی توٲریٖخی معنی چھُ فریٲدۍ. یُس کاغذی پیرہن لاگُن اوس تہٕ سُہ اوس آسان فریٲدۍ. مگر غٲلبن بنوو ہُہ عام فریٲدۍ، ہُہ یُس سمٲجی فریٲدۍ یُس چھُ سُہ بنووُن، تتھ دِتُن اکھ نوٚو پیکر، اکھ نوٚو زوٗ زٮ۪د، اکھ نوٚو تصوُر. یعنی غٲلبہٕ سٕنٛدِس شعرس منٛز چھُ آسان نقش فریادی ہے کس کی شوقیے تحریٖر کا کاغذی ہے پیرہن ہر پے کرے تصویٖر کا. یعنی ییٚمہِ ساتہٕ یہِ سٲلِق، یہِ بنٛد، یہِ ژھانڈن وول ییٚلہِ نیران چھُ یہِ یِہوے کاغدی پھٮ۪رن لٲگِتھ فریٲدۍ بٔنِتھ تہٕ أمِس چھُ آسان ژھانڈو، أمِس چھُ آسان تلاش تٔمِس تخلیٖقار سُنٛد، تٔمِس تصویٖر بناون وٲلۍ سُنٛد ییٚمۍ یہِ خوٗبصوٗرت تصویٖر گوٚرمُت آسان چھُ، بنومُت آسان چھُ. تہٕ گویا غٲلبہٕ سٕنٛدِس شعرس منٛز چھُنہٕ اتھ کاغذی پیراہنس سُہ رٮ۪وایتی معنی روزان یُس اتھ صدین رٮ۪وایتس منٛز چلان آمُت چھُ. تیٚلہِ چھُ صحیح یہِ زِ یۄس یہِ تخلیٖقی زبان آسان چھِ اتھ چھُ آسان پتہٕ کنٮ۪تھ شٲعرٕ سُنٛد اکھ قوت، تخلیٖقی قوت، یُس اتھ پننِس تخلیٖقی دُنیاہس منٛز گران تھۄران چھُ، پایان چھُ، پننہِ تخلیٖقی کوندِ منٛز پایان چھُ.
इत्थै कٔنٮ۪تھ چھُ اَسہِ مطلب درجن واد شعر ہٮ۪کو أسۍ کوٹ کٔرِتھ مگر اکھ کتھ چھِ صحیح زِ ییٚمہِ ساتہٕ أسۍ وٕچھو کہِ یۄس یہِ زبان چھِ آسان تخلیٖقی زبان یُس امہِ تخلیٖقی زبٲنۍ ہُنٛد لفظ آسان یُس تخلیٖقی زبٲنۍ ہُنٛد اِشتِہار آسان چھُ علامت آسان چھُ تشبیٖح آسان چھُ ترکیٖب آسان چھےٚ یہِ چھِ کُنہِ تہِ فن پارس منٛز اژنُک دروازٕ بنان بلکہِ ونو کونٛز بنان لہذا چھُ لفظ اہم گویا ییٚلہِ أسۍ عام زبٲنۍ ہٕنٛز تخلیٖقی زبٲنۍ ہٕنٛز کتھ کرو ادبی زبٲنۍ ہٕنٛز کتھ کرو تتھ منٛز چھُ تِمن لفظن اہمیت یِمن تخلیٖقی معنے دِنہٕ آمُت آسہِ یِمن اِشتِہارٲتی معنے دِنہٕ آمُت آسہِ یِمن علامتی معنے دِنہٕ آمُت آسہِ یُس لفظ تشبیٖح بناونہٕ آمُت آسہِ یُس لفظ علامت بناونہٕ آمُت آسہِ تیٚلہِ چھُ یہِ صحیح زِ یُس عام لفظن معنے چھُ ڈکشنری معنے چھُ لغوی معنے چھُ تصورٲتی معنے چھُ رٮ۪وٲیتی معنے چھُ تخلیٖقی زبٲنۍ منٛز ادبی زبٲنۍ منٛز چھُ سُہ معنے بدلان تہٕ اکھ نوٚو جہت رٹان اکھ نوٚو معنے رٹان اکھ نوٚو کوتھ رٹان تہٕ اکھ نوٚو دُنیا برونٛہہ کُن انان تہٕ اکھ تمہِ دُنہِکۍ مختلف آکار تہٕ انہار برونٛہہ کُن انان تہٕ یِہے گٔے تخلیٖقی زبان یۄس پرن وٲلِس ٹرانسپورٹ کرِ اکہِ جایہِ تُلِس تہٕ تتھ صوٗرت حالس منٛز واتنایس یتھ صوٗرت حالس منٛز پانہٕ شٲعر ہٮ۪نہٕ آمُت آسان چھُ یا پنُن پان تٔمۍ محسوٗس آسان کوٚرمُت چھُ یۄس تٔمِس عام نثری زبان واتناوان چھنہٕ چھُنہٕ مُمکِنٕے کہِ تس واتنایہِ نثری زبان عام نثری زبان اوٚت تہٕ یِہوے چھُ ادبی زبٲنۍ ہُنٛد صفت تہٕ قوت تہٕ امِچ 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 برقی حرارت